जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल साक्षी सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन जानते हो कि मैं हा कहाँ हूँ, अपन मामा मन के घर हूँ। और अभी ये हवे बैठे हूँ और ये तो अभी हमन मतलब इकती ले मैं कॉलेज जहाँ अपन जानते हो, यहाँ मोर कॉलेज है, नहीं जानता मतलब चलो कॉलेज में मिलता हूँ आप मन से, ठीक है। और तैयार हो चुके हैं, आना जल्दी, चलबो। तो अब चलथन, मैं बैग लटका लेथन, फिर कॉलेज जाबो। एक ओती रेडी हो गए है प्रकाश। एक आए फोटो नहीं खींचात हम। और राजा भी यही। तो हमन जाथन आज कॉलेज, का करे बर तेला जाके पता चलही। जानते हो सब कोई काहे के, सब कोई के आजकल वही सीजन चलत है एग्जाम के, तो समझ ही गए हो का का मतलब आंसर शीट मिलने वाला है मोर। समझ नहीं आ रहा है। तो चलो ब्लॉग में बने रहो। ले तो, मैं तेरे साथ चल रही हूँ ना, तू अपने बैग में रख ना, फिर मेरे को देना ना। क्या कर रही है स्वीटी? ले रख ना तो उसमें बैग। वो नहीं, उसमें था, क्या बोलते हैं वो वाले कपड़े वाले में मुंह बांधने के लिए। ले क्या? जा लेके, ग्रीन कलर का है, किसी का भी हो ले आ। स्वीटी क्या करी बेटा? इधर हम लोग जा रहे हैं। प्रकाश, मतलब हमन जावत हन दे, प्रकाश गाड़ी निकलत हे। चलो ले चल, जा रहे हैं कॉलेज ना। तो हमन जावत हन और पीछे में है राजा और अंजलि, इधर प्रकाश। तो चलो कॉलेज में जाके मिलते हैं। कितना धूप है भाई। हमन कॉलेज जात रहेन तो बीच में हमन मनीषा मन के घर आ गए हन। ए देख सकथव, ये वाले क्वार्टर हरे। तो अभी प्रकाश हरे फोन में हवय और मैं अंदर जात हूँ। हाँ, तो मैं जा रही हूँ अंदर। तो आ रही, देख ली, तू तो देख ही रही है। अरे देखो, मेरे वेलकम करने के लिए कौन है भाई? निधि। अब मैडम जी क्या कर रही है, देखो। अरे तुम लोग भी देखते हो इसको? ये बर्तन धो रही है। लाइट तो ऑन करो है। इन लोग का चल रहा है यहाँ पास क्या? मेरा फेवरेट सीरियल, देख सकते हो क्या लिखा है। अरे हो, और मनीषा मन घर आए हैं कॉलेज जाए से पहले। ये तू भी आ गई? इधर कहाँ रुक गई थी, ये बता पहले। अच्छा, ए दे, इन लोग भी आ रहे हैं आगे, राजा और मैं छत्तीसगढ़ी में गोठियाना ही यार मोला, और हिंदी में गोठिया लेता हूँ। तो संगवारी हो, ओला इग्नोर करहू, छत्तीसगढ़ी हिंदी ला। और राजा ढकर ढकर पानी पियत हे एक ओती बा, और ये भूत हा मूड ऑफ हो गए, पता नहीं का हो गया। और एक ओती बा हे। कौन सा कॉलेज है तेरा रे? मेरा एसबीआर। एसबीआर? हाँ, वो यही तो है रे। अरे, इधर है क्या वो? महाराणा प्रताप के पास। हाँ। हाँ, ये दे, ये ओवर ब्रिज के नीचे तरफ? हाँ, ओवर ब्रिज के जस्ट नीचे है। एसबीआर है। और इन लोग दोनों भात रोटी बनाते हैं ना। भात रोटी बनाते, का का बनाते जी तुम्हारा? बता दे वो तो। खा लिए, बना खा लिए, खा लिए बोलो, खा लिए हम लोग के लिए। तो एक मन के गोठ बात हो गए, 10-15 मिनट यहाँ रुक गए, अब जाबो घर। चल, 10-15 मिनट रुक गए ना, तो रुक गए 10-15 मिनट। हाँ रे, रुक गए ना अंजलि, बता तो हम 10-15 मिनट रुक गए। 5 मिनट हुआ है बस। दादा। नहीं, नहीं, संगवारी हो, 10-15 मिनट हो गए, हमला रुक गए हन, तो अब अपन घर जात हमन, ठीक है? चल। हो, गाड़ी ला राजा अपन घर में छोड़ दिस, अब हमन एक ठो बाइक में कै झन बैठे हन, देख सकत हव। हेलो संगवारी हो। ए देखो, अंजलि, चार झन बैठे हन एक ठो गाड़ी में, और चलथन, चलो कॉलेज में मिलथन फिर, ठीक है? हाँ, ले, ठीक है, चले तो बाय, ले चल जा, जा रहे हैं ना। हाँ। तो अब ओती ले हमन ओला छोड़ के आ गए, अब आगे जाथन अपन कॉलेज। तो चलो बने रहो हमन के। ए दिखवार दिखते सोई अपन ला। हो, हमन गए रहे हन चॉइस सेंटर एडमिट कार्ड निकलवाला, और अब जात हन फिर से रिटर्न कॉलेज। मोर भाई मन ला वहीं छोड़ दिए हाँ, तो चलो हमन के साथ आप मन। तो आज कहाँ चले गए यार? तो मैं कॉलेज के ऊपर जात हूँ और कौन से रूम में जाना है मोला, देखथन। 24 रूम में जाना है, 25 लिखा है एती बर। तो चलो आगे। तो देख सकते हो, 24। नया मोबाइल है तो अब बहुत भीड़ है। मोर संगी काबर नहीं खोलत हे जी। अउ सब बैठे, हम बैठे हाँ। अभी ना कॉलेज के हमन के जो आंसर शीट है वो वापस बंटत है, तो हमन अभी हमर जो लिस्ट है ना, लाइन बहुत लंबा है, मतलब 2-3 घंटा वेट करे पड़ही। ठीक है, देखते हो। हाँ। यूट्यूब। ये देखो मोर सब्सक्राइबर बहन, मोर संगी भी है तलो करे। तो चलो अभी बैठे हैं हमन भोपाल जो करे, देख सकता हूँ सब सब भीड़ है, भीड़ है। कौन याद है ना? चिन्हवाए हम पिछले बार। स्कार्फ खोली तो चिन्हवा, ठीक है। दादा, वो जा जा बोगा। टूट गई हमर का, बताओ। काला कलर में। देखो। कुछ नहीं है। ये हमर घर के सामने। कैसे मैडम? तो संगवारी हो, देख सकते हो ऊपर से मोर कॉलेज से निकल चुके हैं और अब मोला आंसर शीट मिल गए फाइनली 2-3 घंटा बाद। तो चलो अब नीचे चलथन, ऊपर रहे मैं, हाँ, तो अब नीचे जात हूँ। तो चलो नीचे से दिखात हूँ आप मन ला मोर कॉलेज, फिर घर जाबो, घर में मिलबो, ठीक है। हाँ, संगवारी हो, कॉलेज से मैं निकल गए। हाँ, चलो मोर भाई मन ला देखथन कहाँ पास है, दिखत नहीं है यहाँ, बस पुलिस मन के बाइक है, कमीना। ए भाई, ए देखो, एती पीछे में ले देख मिली लटपट, समझे? ये देख लटपट। ता का? वो ऊपर में बैठे रहे का घंटा ले, बहुत भीड़ है ना। रुक यार, ये दे थक गए हैं बाहर में खड़े खड़े, राजा हा आए पसीना चुचवाथे काथे, अब भूख भी लगाथे, काहे कि हमन खा के नहीं आ रहे हैं। तो चलो घर में चलथन अब, चल घर। इसका वीडियो ले रही थी मैं अपने कॉलेज को, नहीं दी हूँ बाहर से अपने का। टाइम भी नहीं दे रहे थे। दादा, तो मेकअप वेकअप खोद के जाना था तो। खोद के आए थे बस। अच्छा, ऐसा क्या? तो अब जात हन, एमन हमला तो वापस आधे टाइम हो गए करके, तो अभी हम खाओ। चलो। तो ये जगह हमन आके बाद अभी 2 बजत हे टाइम, हाँ, 2 बज गए ना, 2:50 हो गए। नहीं, 1:50, 1:50 हो गए हैं। और गन्ना रस पिया है। और कॉलेज में, कॉलेज में दुकान में पी के हमन जान लो वापस ले हो। तहूँ ला प्रकाश, तहूँ ला। रस वाला भी अत्तड़ दे। वो दिमाग खराब है, बता देता हूँ। तोर काहे दिमाग खराब है, बता। 2 घंटा अब आवे मोर कॉलेज। मैंने पिया था लस्सी और प्रकाश ने पिया था। ये देखो, और लस्सी वाला दुकान दिखा है, घमंडी लस्सी वाला। ये नाका का फेमस लस्सी, घमंडी लस्सी नाम है, देख सकते हैं आप। ये दोनों को पिया था, मोर पसंद नहीं रही वही, तो मैंने पिया था। जाओ बाहर। चलो तो। हो, हमन फाइनली अपन मोर मम्मा मन के घर में वापस रिटर्न आ गए हैं। अउ एकोती बर सोए हे योगिता, अउ प्रकाश भी टीवी, सब दोपहर टाइम है ना, तो सब टीवी भी देखत हे। तो कुछ टाइम बाद हमन निकलबो अपन मोर घर, वहाँ मोर जहाँ घर है डोंगा कोहरोद। तो चलो खाना वाना खाथन, फिर मिलथन। हो, मैं घर आ गए हवा, लेकिन सुबह रिकॉर्ड करत हूँ वीडियो ला, काहे के कल टाइम ही नहीं मिली, शाम हो गई रहिस हे। तो आज के इतना देर तक वीडियो तो देख लेव आप मन हा, तो कैसे लागिस वीडियो कमेंट करके जरूर से बताहू संगवारी हो। और मोर चैनल में अगर नवा हो तो सब्सक्राइब कर लो, और वीडियो पसंद आई हो तो लाइक कर लो। और मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में नए वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।